बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम, मैं हूं आपका मेज़बान साबिर शाकिर वफाकी दारुल-हुकूमत इस्लामाबाद से। कुछ ताज़ा तरीन ख़बरें पाकिस्तान की सियासत के बारे में बाद में बात करेंगे, लेकिन जो सबसे इम्पॉर्टेंट ख़बर है जी वो बदस्तूर अफ़ग़ानिस्तान से ही है। और अफ़ग़ानिस्तान में अब मामला, अफ़ग़ानिस्तान में जो फ़ौजी शिकस्त हुई है, अब ये मामला फ़ौजी शिकस्त का नहीं बल्कि इसको कहा जा रहा है सरेंडर है। और ये हम नहीं कह रहे बल्कि वाशिंगटन में ही ये मामला वबा की तरह फूटा है। और अब साबिक सदर भी आ गए हैं मैदान में, साबिक सदर ट्रंप, और उसके बाद जो बाइडन को आड़े हाथों लिया जा रहा है। G7 का जो इजलास हुआ उसमें क्या बातें हुई, और फिर अमेरिकन कांग्रेसमैन यानी कि अमेरिकन पार्लियामेंटेरियंस जो हैं वो भी आ गए हैं और मुख्तलिफ़ तहक़ीक़ात का मुतालबा कर रहे हैं। फिर इंडिया क्या प्लान कर रहा है वो मैं आपको ज़रा बताऊंगा। बड़ी दिलचस्प सूरत हाल है। सबसे पहले तो अफ़गान तालिबान ने जी ख़बरदार किया है सहाफ़ियों को कि वो बहुत मोहतात रहें और कहीं ऐसे इलाक़ों में मत जाएं, दूर दराज के इलाक़ों में जहाँ पे उनके साथ कोई हादसा हो जाए और उनकी ज़िंदगियों को ख़तरा हो। इसलिए उन्होंने कहा कि बहुत ही पुरअमन इलाक़ों में रहें, इकट्ठे रहें और आइसोलेशन में जाके कोई काम ना करें, ये ख़बरदार किया उन्होंने। और उसकी वजह ये है कि अब अफ़ग़ानिस्तान में बहुत सारे ग्रुप्स जो हैं वो आ चुके हैं मैदान अमल में। और 31 अगस्त के बाद ये जो सुकून है बज़ाहिर ये जो नज़र आ रहा है, ये सिर्फ़ अंदाज़ों के मुताबिक, इंटेलिजेंस इदारों की रिपोर्ट्स के मुताबिक ये नज़र आ रहा है जी कि जब तक गैर मुल्की फ़ोर्सेस, गैर मुल्की अफवाज, ट्रूप्स बैठे हैं काबुल एयरपोर्ट पे और लोग निकाले जा रहे हैं, तो वो सारी सूरत हाल इसलिए सुकूत में है। और जो महफूज पनाहगाहों में छुपे हुए लोग हैं वो कलदम तंजीमों के लोग हैं, उनको कोई भी नाम दिया जा सकता है। वो दाइश भी हो सकता है, वो अलकायदा भी हो सकता है, वो कलदम तंजीमों के लोग हो सकते हैं, वो गैर मुल्की एजेंसियों के पेरोल पे लोग हो सकते हैं जिन्होंने काम करना है 31 अगस्त के बाद। इसलिए सब के सब जो हैं वो बहुत ज़्यादा मुहतात हो रहे हैं। और जैसे जैसे 31 अगस्त करीब आ रहा है उससे सूरत हाल मज़ीद गंभीर होती जा रही है। अब तक सुकून है, लेकिन सूरत हाल क्या है जी, और उसकी वजह यह है कि अब अमेरिका के अंदर बहुत ज़्यादा मसाइल पैदा होना शुरू हो गए हैं। और उसकी रीज़न ये है कि कल प्रेसिडेंट बाइडन G7 का इजलास था, उससे ख़िताब उन्होंने किया और उसके बाद उन्होंने गुफ्तगू भी की। लेकिन जो उनकी गुफ्तगू थी वो मैं आपको सुनाता हूँ। उन्होंने एक तो ये कहा कि मैंने अपने हम मनसूबों से बात की है और अक़वाम मुत्तहिदा, नेटो, यूरोपीय यूनियन के सरबराहों से मुलाकात की और मैं यकजहती पे शुक्रिया अदा करता हूँ। लेकिन जो आलमी कोशिश है उसको भी उन्होंने हमायत की। और अगली बात उन्होंने ये की कि शराकतदारों को इस अहम पेशरफ्त से आगाह किया जो हमने गुज़श्ता 10 दिनों में की हैं, यानी कि जो कुछ वहाँ से इनखला का अमल है। फिर प्रेसिडेंट बाइडन ने कहा कि हमारा इत्तफ़ाक़ हुआ कि हम लोगों को ज़्यादा से ज़्यादा मुअस्सर और महफूज तरीके से निकालने के लिए करीबी ताउन करें। फ़िलहाल 31 अगस्त तक इनखला मुकम्मल करने की तारफ़ गामज़न है। जितना जल्दी हम इनखला मुकम्मल करें उतना ही बेहतर है। और इस ऑपरेशन के हर एक दिन के साथ हमारे फ़ौजियों के लिए ख़तरात बढ़ते जा रहे हैं। ये CIA चीफ़ ने जो कुछ बताया ये उसके बाद की बात है। और इसलिए उन्होंने कहा कि 31 अगस्त के बाद जैसे जैसे दिन गुज़र रहा है हमारे जो ट्रूप्स हैं उनके लिए ख़तरात बढ़ते जा रहे हैं। और वो क्यों ख़तरात बढ़ रहे हैं ये मैं आपको बताऊंगा। कि मैंने पेंटागन में, उन्होंने कहा कि मैंने पेंटागन और स्टेट डिपार्टमेंट को कहा है कि टाइम टेबल को एडजस्ट करने के लिए हंगामी मंसूबे बनाए जाएँ, अगर ज़रूरी हो तो। इस बात को यकीनी बनाने के लिए उन्होंने कहा कि मैं पुरज़्म हूँ कि हम अपने इस मिशन को मुकम्मल करें और इस मिशन को टाइम टेबल के मुताबिक मुकम्मल करें। और उसमें उन्होंने ये भी कहा है कि जी अगर इजाफ़ी फ़्लाइट्स चाहिए, जहाज़ चाहिए तो वो भी लीजिए। और 31 अगस्त डेडलाइन मुकर्रर कर दी। उन्होंने ये भी कहा जी कि प्रेसिडेंट बाइडन ने कहा कि हम जितना ज़्यादा वक्त क़याम करेंगे अफ़ग़ानिस्तान में दाइश से मुंसलिक दहशतगर्द ग्रुप दाइश खरासान के मुहलक हमले का खतरा बढ़ता जा रहा है। ये ग्रुप तालिबान का भी अज़ली दुश्मन है। जब हम वहाँ मौजूद हैं तो हर रोज़, हर दूसरे रोज़ हमें मालूम होता है कि दाइश खरासान ग्रुप एयरपोर्ट को निशाना बनाने की कोशिश में है
اور امریکی اور اتحادی فوج اور معصوم شہریوں پر حملہ کرنا چاہتا ہے۔ پریزیڈنٹ بائیڈن نے یہ بھی کہا کہ G7 رہنما، یورپی یونین، نیٹو اور اقوام متحدہ کے رہنما سب اس بات پر متفق ہیں کہ ہم متحد رہیں، اور طالبان سے متعلق ہمارے نقطۂ نظر کے حوالے سے بھی اتفاق کیا کہ مستقبل کی کسی بھی حکومت کی قانونی حیثیت بین الاقوامی ذمہ داریوں کو نبھانے پر منحصر ہے، جس میں افغانستان کو دہشت گردی کے اڈے کے طور پر استعمال ہونے سے روکنا بھی ہے، اور اس بات پر متفق ہے کہ ہم میں سے کوئی بھی اس حوالے سے طالبان کی بات پر یقین نہیں کرے گا۔ ہم ان کے عمل دیکھ کر ان کا فیصلہ کریں گے، اور ہم طالبان کے رویے کے جواب میں کوئی بھی قدم اٹھانے کے حوالے سے قریبی رابطے میں رہیں گے۔ اب یہ ساری گفتگو، ایک تو انہوں نے پریزیڈنٹ بائیڈن نے یہ کہا جی کہ حملے کا خطرہ ہے، داعش کرے گی، تو یہ وہی گروپس ہیں جی جو وہاں پہ آلریڈی موجود ہیں، اور یہ یقین رکھیے کہ یہ جب تک بین الاقوامی فوج ہے ادھر، اس وقت تک ایسا کچھ نہیں ہوگا، اس کے بعد یہ سارے ایکٹیو ہوں گے اور ایک دنگا فساد کا جو ہے امن و امان کا مسئلہ کھڑا کرنے کی کوشش کی جائے گی۔ اور یہ اطلاعات افغان طالبان کو بھی ہیں، اور افغان طالبان کو کون اطلاعات دے رہا ہے؟ ان کی اپنی ہیومن انٹیلیجنس تو ہے ہی ہے، لیکن کچھ ان کو دوست ممالک چائنا، رشیا، ایران یہ بھی دے رہے ہیں کہ آپ اپنے آپ کو احتیاط اپنی کریں۔ اور نمبر 1 نمبر 2 ان کو کیا ہدایات دی گئی ہے ذرا سوچئے۔ ایک تو ان کو کہا ہے کہ جی افغان طالبان کی جو لیڈرشپ ہے وہ کسی ایک چھت تلے سب کے سب جمع نہ ہوں، بلکہ یہ لیڈرشپ منتشر رہے، اور خواہ وہ فوجی کمانڈرز ہیں، خواہ وہ سول لیڈرشپ ہے، سول کمانڈرز ہیں، وہ سب کے سب سیاسی ونگ اور ملٹری ونگ دونوں اکٹھے کبھی بھی نہ ہوں، اور اپنی موومنٹ کو خفیہ رکھیں، کیونکہ یہ کام ہو سکتا ہے۔ اور یہ جو داعش کا ہوا کھڑا کیا جا رہا ہے یہ دونوں طرف ہے، جو سپوائلرز ہیں وہ کام کر سکتے ہیں، وہ اس سائڈ پہ بھی کر سکتے ہیں، وہ اس سائڈ پہ بھی کر سکتے ہیں۔ ایک تو یہ چیز ہے۔ دوسری بات خاص طور پہ ایک اور دھڑکا بھی لگا ہوا ہے امریکہ کو، اور وہ یہ ہے کہ بہرحال تمام ممالک جو ہیں وہ آزاد ہیں فیصلہ کرنے میں، اور G7 انہوں نے کہا کہ G7 کی حد تک ہمیں متحد ہونا چاہیے، اور کسی ایک ملک کو آئسولیشن میں جا کے اپنے طور پہ طالبان حکومت کو تسلیم نہیں کرنا چاہیے، جو بات خاص طور پہ کی گئی۔ تو امریکہ کیا چاہتا ہے؟ امریکہ چاہتا ہے کہ سارے فیصلے ان کے تھرو ہوں اور واشنگٹن کے تھرو ہوں، خواہ وہ جرمن ہے، فرانس ہے، کینیڈا ہے، اٹلی ہے، جتنے بھی ہیں یہ ممالک، وہ سارے کے فیصلے جتنے بھی فیصلے کریں، آسٹریلیا ہے، جاپان ہے، یہ امریکہ کے تھرو کریں، ہم سب مل کے فیصلے کریں، اور کوئی الگ نہ ہو ہم سے، اتحاد بھی ضروری ہے، یہ بات بھی ہوئی۔ اور دوسرا، اب آتے ہیں، یہ تو پریزیڈنٹ بائیڈن کی طرف نے کہہ دیا، لیکن اس کے بعد ایک بالکل حملہ ہوا پریزیڈنٹ بائیڈن پہ، اور خوفناک حملہ، اور وہ کیا پارلیمنٹیرینز نے، کانگریس مین نے، سینیٹرز نے۔ کیا کہا؟ میری ملر ہیں، خاتون ہیں، انہوں نے کیا کہا؟ انہوں نے کہا جی امریکہ آج محفوظ ہے بنسبت جب صدر بائیڈن نے 7 ماہ پہلے حلف اٹھایا، آج کم محفوظ ہے اس نے کہا، اب امریکہ کو غیر محفوظ کہا جا رہا ہے۔ اور انہوں نے کہا کہ گزشتہ ہفتے طالبان نے افغانستان کا کنٹرول سنبھالا، اور 5000 القاعدہ اور طالبان دہشت گرد رہا کر دیے گئے۔ یہ لوگ امریکی عوام کے ادا کردہ ٹیکس کے 85 ارب ڈالر سے خریدے گئے ہتھیاروں سے مسلح تھے۔ بائیڈن انتظامیہ کی نااہلی پر مبنی انخلا کے نتیجے میں امریکہ اپنے اتحادیوں کی نظر میں ساکھ کھو بیٹھا ہے، اور ہمارے دشمنوں پر ہمارا خوف ختم ہو گیا ہے، یہ کہا جا رہا ہے۔ اب وہاں پہ یہ آوازیں اٹھنا شروع ہو گئی ہیں۔ پھر ایک اور ہیں جی پارلیمنٹرین ہیں میڈیسن، وہ کانگریس مین ہیں، وہ کیا کہہ رہے تھے؟ وہ کہہ رہے تھے کہ طالبان کے حوصلے آج بڑھ گئے ہیں، اب ان کو امریکہ مرد آباد کا نیا بہانہ مل گیا ہے، اور وہ بہانہ جو بائیڈن ہے، اور بائیڈن کی خارجہ پالیسی امریکہ سب سے پہلے نہیں بلکہ طالبان سب سے پہلے، یعنی وہ کہہ رہے ہیں کہ بائیڈن جو ہے اس کی پالیسی بالکل دوسری ہے، وہ امریکی مفادات کے بجائے طالبان کے مفادات کا خیال کر رہا ہے، امریکہ فرسٹ کے بجائے طالبان فرسٹ کا نعرہ لگا رہا ہے، اور اس پالیسی پر کاربند ہے۔ اب ایک اور ہیں امریکی سینیٹر کیون مکارتھی، وہ کیا کہتے ہیں جی؟
कोई भी मुमकिन तरीका नहीं कि हम अगले 7 दिनों में हर एक अमरीकी को अफ़गानिस्तान से निकाल सकें। अमेरिका कभी भी झुका और ना ही तालिबान को इस बात की इजाज़त देनी चाहिए थी कि तालिबान हमें बताएं कि हमें अमरीकियों का इनखला कब रोकना है। ये उस बात कर रहे हैं कि जब कल ज़बीउल्लाह मुजाहिद, सुहेल शाहीन और मीर मुत्तकी ने जब ये बातें की कि अमेरिका को संगीन नताइज भुगतना पड़ेंगे अगर 31 अगस्त के बाद रुके, तो ये सेनेटर्स कह रहे हैं कि तालिबान की डिक्टेशन पे प्रेसिडेंट बाइडन ने अपना फ़ैसला ये किया है कि 31 अगस्त से आगे नहीं जाएंगे। तो वो कहते हैं कि तालिबान हमें बताएंगे कि हमें अमरीकियों का इनखला कब रोकना है। हमें उस वक्त तक वहाँ रहना चाहिए जब तक हर एक अमरीकी अफ़गानिस्तान से बाहर नहीं निकल जाता। हमें ऐसा करने के लिए हर मुमकिन वसाइल इस्तेमाल करने चाहिए। हमें मुज़ाकरात नहीं करने चाहिए। हमें इनको बताना चाहिए कि हम ऐसा करेंगे अमरीकियों को निकालने से रोकने के लिए। हमारे रास्ते में जो भी आएगा वो ख़तरे में होगा। ये कह रहे हैं जी डंडा चलाएं, और डंडा तो 21 साल से चल रहा है। जनाब सेनेटर केविन मैकार्थी साहब 21 सालों में अगर आलमी फ़ौज कुछ नहीं कर सकी तो आखिरी चंद दिनों में वो क्या करेगी। तो एक और माइकल वॉल्टर हैं जी, वो क्या कहते हैं, माइकल वॉल्ट्स, वो कहते हैं जी अमेरिका अलकायदा 03 का सामना करने जा रहा है, 30 का। इंटेलिजेंस कम्युनिटी ने बार बार बताया कि तालिबान के कब्ज़े का मतलब है कि अलकायदा 30 पे वापस आ रहा है और हमारे इलाके अड्डे नहीं हैं, निकलते जा रहे हैं और असले से तालिबान के पास हमारा असला तालिबान के पास जा चुका है और वो उन्हीं असले से हमारा रास्ता रोक रहे हैं और आइंदा भी रोकेंगे। तो ये एक तबाहकुन पॉलिसी है प्रेसिडेंट बाइडन की। अब मैदान में उतरे हैं मिस्टर प्रेसिडेंट ट्रंप। उनकी ज़रा गुफ्तगू सुनिए, एक एक लफ्ज़ गौर से सुनिएगा। उन्होंने इसको सरेंडर कहा है। उन्होंने कहा यह फ़ौजी शिकस्त भी नहीं है। वो कहते हैं जी हमारी अफवाज को दुश्मन के हाथों में दिया जा रहा है। बाइडन वबा काबू करने में नाकामी के बाद अमेरिका के लिए तारीख़ी रुसवाई की सबसे बड़ी खारजा पॉलिसी को चला रहे हैं और ये सबसे बढ़कर रुसवाई है कि जो मैं आज तक नहीं देखी। बाइडन का अफ़गानिस्तान से इनखला एक कौमी लीडर की तरफ से मुकम्मल नाअहली का सबसे हैरान कुन मुज़ाहरा है। शायद ऐसा मुज़ाहरा कभी किसी ने नहीं देखा होगा और बड़े तैयारों से अफराद के लटकने और फिर गिरने के मनाज़र, इससे बदतर और कुछ नहीं हो सकता। ये इन हेलीकॉप्टर्स के से भी बदतर हैं। ये उन हेलीकॉप्टर से भी बदतर हैं कि आपको वो हेलीकॉप्टर ज़्यादा हैं जो छतों से उड़े। इस वाक़े ने इसको भी पीछे छोड़ दिया। वो वियतनाम की मिसाल दे रहे हैं और दोनों में कोई मुमासलत नहीं। इस बड़ी फ़ौजी नाकामियों में से एक के तौर पे याद किया जाएगा। वो कहते हैं कि अफ़गानिस्तान से इनखला एक बड़ी फ़ौजी नाकामी जो है उसको याद किया जाएगा। अब इसे ऐसा नहीं होने देना चाहिए था। ये इनखला नहीं बल्कि हथियार डालना है और ये सरेंडर है। ये साबिक सदर ट्रंप कह रहे हैं। और उन्होंने ये भी कहा प्रेसिडेंट ट्रंप ने कि नए सदर ने जब दफ्तर संभाला तो वो घुटनों के बल बैठ गया और कहा कि अंदर आ जाओ और हमारे पास जो कुछ भी है ले जाओ, यानी कि तालिबान को। ये ज़िल्लत है, इंतहाई शर्मनाक चीज़ है जो कि हमने अब तक इस मुल्क में देखी और ऐसी शर्मिंदगी हमने कभी ना झेली। और दुनिया के कौमें, दोस्त और दुश्मन दोनों हमारी तरफ देख कर रहे हैं कि रियासत मुत्तहिदा अमेरिका के साथ इस कदर अचानक क्या हो गया और इन्हें यकीन नहीं आ रहा। तो ये अंदर की लड़ाई चल रही है। अब सिर्फ अमेरिका में नहीं, दिल्ली में भी यही फसादात फूटे हुए हैं। दिल्ली की इस्टेब्लिशमेंट, दिल्ली की अफवाज एक दूसरे के आमने सामने हैं। बपन रावत कुछ और बात कर रहे हैं, वो अपनी चमड़ी बचा रहे हैं और अजीत डोवल अपनी चमड़ी बचा रहे हैं। अजीत डोवल इस वक्त निशाने पे हैं जी बदस्तूर। लेकिन पहले ज़रा अजीत डोवल को सुन लें। अजीत डोवल क्या कहते हैं। अजीत डोवल ने ये जो सारों के अंदाज़े गलत हुए ये चीज़, और अजीत डोवल ने कहा कि 3,25,000 अफ़गान नेशनल आर्मी और पुलिस कारकर्दगी दिखाएगी। ये यकीन दहानियाँ करवा रहे थे जब इनखला का फ़ैसला हो रहा था। तो वो कहते हैं कि इनके पास, फ़ौज के पास जदीद तरीन साजो सामान है, ट्रेनिंग है, हर चीज़ है, हौसले बुलंद हैं और हर जगह पे महसूस किया जा रहा है, पॉलिटिकल विल है।
ایک ڈسپلن فوج ہے، ڈسپلن پولیس ہے، جمہوری روایات ہیں، اور پچھلے 12 ماہ میں انہوں نے کہا کہ یہ افغان فوج کی تعریف کر رہے ہیں اجیت ڈوبھل، اور انہوں نے کہا پچھلے 12 مہینوں میں نے کئی جرنیلوں سے ملاقاتیں کی، 15 سے 20 جرنیل پاکستانی لیفٹ جنرل عہدے کے تھے، اور سب کے ساتھ یہ بات ہوئی، لیکن کوئی بھی پاکستانی جرنیل یہ بات ماننے کے لیے تیار نہیں تھا۔ ان کا یہ خیال تھا کہ افغان فوج نہیں لڑے گی، یہ مختلف لسانی اور قومیتوں پہ مشتمل ہے، اور جب بھی کوئی مشکل وقت آیا تو یہ اپنی قومیتوں کو سپورٹ کریں گے اور یہ تتر بتر ہو جائیں گے، لیکن میں ان کی بات نہیں مانی، اور میں پاکستانی جرنیلوں کی بات مانتا ہی نہیں ہوں، کبھی یقین ہی نہیں کیا۔ تو یہ وہ بتا رہے تھے، اور پاکستان کے آرمی چیف سابق جنرل اشفاق پرویز قیانی، جنرل راحیل شریف، جنرل ہمارے پرویز مشرف، اور جنرل قمر جاوید باجوہ، اور وزیر اعظم عمران خان پہلے دن سے ان کو یہ کہہ رہے تھے کہ معاملہ پولیٹیکل سیٹلمنٹ کے ذریعے باعزت طریقے سے نکل جاؤ، معاملہ طے کر کے کوئی فسادات نہ ہوں، لیکن کسی کی بات نہیں مانی گئی۔ اب بپن راوت کیا کہتے ہیں؟ وہ تو اجیت ڈوبھل تھا، بپن راوت چیف آف ڈیفنس، ان کے بھی سپر سٹار ہیں، نریندر مودی کے مایہ ناز بیٹسمین ہیں جی۔ وہ کہتے ہیں کہ بھارت کو طالبان کے افغانستان پر قبضہ کر لینے کا اندازہ تھا، ہمیں تشویش تھی، دہشت گردی کس طرح افغانستان میں باہر زندہ داخل ہو سکتی ہے، اور اس حد تک ہمارا لاہ عمل بھی تھا، اور ہم اس کے لیے تیار بھی تھے۔ ہاں، ہمیں تیزی سے بدلتی صورتحال نے حیران کر دیا، کیونکہ ہمارا خیال تھا کہ ایسا ہونے میں چند ماہ لگیں گے۔ خیر، اب صورتحال واپس وہی پہلے والی ہے، اب یہ طالبان وہی ہیں جو 24 سال پہلے تھے۔ اخباری خبریں اور کابل چھوڑ کر آنے والے یہی بتا رہے ہیں کہ جس طرح کی کارروائیاں طالبان جاری رکھے ہوئے ہیں، صرف یہ تبدیلی آئی ہے کہ طالبان کے اتحادی بدل گئے ہیں، یہ مختلف اتحادیوں کے ساتھ پرانے طالبان ہیں۔ اب یہاں پہ ایک نئی لائن لی جا رہی ہے، یہ تو ہے اپنی شکست کا ملبہ سوچ رہے ہیں، فسادات دلی میں بھی ہو رہا ہے، ادھر بھی لڑائیاں ہو رہی ہیں، کوئی ملبہ ڈال رہا ہے ایک دوسرے پہ، لیکن حقیقت کیا ہے؟ حقیقت یہ ہے کہ اب امریکہ بھی طالبان کے ساتھ در پردہ معاملات طے کرنے کی کوشش کر رہا ہے، CIA کے چیف ہو کے جا چکے، 2 اور خفیہ پارلیمنٹیرینز کے خفیہ دورے ہوئے ہیں، اطلاعات آ رہی ہیں افغانستان کے انخلا کے دوران وہ ہو کے جا چکے ہیں۔ یہ تو ایک طرف امریکہ یہ کام کر رہا ہے، اور وہاں پہ بھی اب یہ آوازیں اٹھ رہی ہیں کہ جناب طالبان کو ساتھ لے کے چلیں، اور کیوں ساتھ لے کے چلیں یہ میں آپ کو بتاؤں گا۔ اور ابھی فی الحال ان پہ معاشی پابندیاں عائد کی جا رہی ہیں، آہستہ آہستہ عالمی بینک نے بھی، ورلڈ بینک نے بھی بین کر دیا ان کے اثاثے اور امداد روک دی ہے۔ تو یہ سچویشن چل رہی ہے جی اس وقت، اور بہت سارے بھگوڑے جو ہیں وہ کہاں پہ ہیں، دہشت گرد کہاں پہ بیٹھے ہیں، یہ آپ کو انشاءاللہ اگلی ویڈیو میں بتاؤں گا، اور ایک اور خبر بھی دوں گا۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔